लुम्बिनी 500 म्हेसित श्रामणेर प्रव्रज्या। बुद्ध जन्मस्थल लुम्बिनी 500 म्ह श्रामणेरपिन्त प्रव्रज्या अल्पकालीन भिक्षुलीगु ज्या वंगु मंगलबारनिसें न्ह्याःगु दु। लुम्बिनी च्वंगु पवित्र मायादेवी देगः परिसरय् 500 म्हेसित बौद्ध धर्मगुरुपिंपाखें चीवर लःल्हानाः श्रामणेर प्रव्रज्याय् सहभागी याकूगु खः। अखिल नेपाल भिक्षु महासंघ व थाई भिक्षु महासंघया मंकाः ग्वसाः व लुम्बिनी क्षेत्र विकास कोषलिसें लुम्बिनी च्वंगु थीथी संघ संस्थाया ल्यू ग्वसालय् कुलपुत्र प्रव्रज्या ज्याझ्वः याःगु खः। थुकथं प्रव्रज्या यायेगु ज्यां बुद्ध शिक्षा व बुद्धया दिव्य ज्ञानलिसें बुद्ध धर्मया प्रचार प्रसारय् ग्वाहालि जुइगु विश्वास याःगु दु। अल्पकालीन श्रामणेर प्रव्रज्याय् ब्वति काःपिन्सं चीवर पुनाः बुद्ध धर्मया 10 गू थीथी नियम पालना यायेगु ज्या याःगु खः। अल्पकालीन भिक्षुलीगु ज्याझ्वलय् ब्वति कयाच्वंपिन्सं चैत्र 3 गते तक न्ह्याइगु ज्याझ्वलय् पूर्ण रूपं बौद्ध नियम पालना यायेमाः। सामान्यतया उपासक उपासिकां पञ्चशील व अष्टशील पालना यायेगु याःसां अल्पकालीन श्रामणेर प्रव्रज्याय् ब्वति कयाच्वंपिन्सं 10 गुलि नियम पालना यायेमाः। अल्पकालीन भिक्षुलीगु ज्याझ्वः वंगु फागुन 14 गतेनिसें हे न्ह्याःगु खः। थ्व झ्वलय् फागुन 16 गते अक्षेश्वर महाविहार पुचःय् प्रव्रज्याय् ब्वति काःपिं सकसितं सँ चायेगु ज्या जूगु खः। थ्व झ्वलय् वंगु फागुन 20 गते मंगलबार पवित्र चीवर लःल्हासें थुकियात औपचारिक रूपं न्ह्याकूगु खः। जीवनय् अल्पकालीन ईया निंतिं जक जूसां चीवर पुने खंगुलिं थःपिं लय्ताःगु अल्पकालीन श्रामणेर प्रव्रज्याय् ब्वति काःपिन्सं धाःगु दु। संघनायक भिक्षु बोधिसेन महास्थविर, अखिल नेपाल भिक्षु महासंघया अध्यक्ष भिक्षु धम्मशोभन महास्थविर, थाई धम्मदूत फारा उपाध्याय पवना सहितया बौद्ध धर्मगुरुपिन्सं अल्पकालीन भिक्षुलीगु ज्याझ्वलय् ब्वति कयादीपिन्त चीवर लःल्हाना बिज्याःगु खः। ज्याझ्वलय् नेपाःया निंतिं थाई राजदूत सुवापोङ सिरिसोरनं भगवान बुद्ध जन्मस्थल लुम्बिनी थें ज्याःगु पवित्र थासय् बुद्धया हे उपदेश ग्रहण याये खंगु तःधंगु लसता व अवसर खः धयादिल। शान्तिया निंतिं बुद्ध शिक्षा अपरिहार्य व उपयोगी जूगु धासें लुम्बिनीया विकासया निंतिं थाइल्याण्ड न्ह्याबलें ग्वाहालि यायेत तयार दुगु नं राजदूत सिरिसोरनं धयादिल। लुम्बिनी विकास कोषया उपाध्यक्ष ल्ह्यारक्याल लामां म्हो ईया निंतिं जूसां बुद्ध जन्मस्थल लुम्बिनी बुद्ध शिक्षा व्यवहारय् लागू यायेगु थुकथंया ज्याझ्वः महत्त्वपूर्ण जूगु बिचाः तयादिल। वय्कलं बुद्ध दर्शन मानव दर्शन नं जूगु धासें प्रव्रज्याय् दुपिन्सं जीवनय् महत्त्वपूर्ण इतिहास कीत ताःलाःगु खँ कनादिल। अखिल नेपाल भिक्षु महासंघया मू छ्याञ्जे भिक्षु निग्रोध महास्थविरं बुद्ध शिक्षायात व्यवहारय् लागू याकेत भिक्षु लामा गुरुया आवश्यक जुइगुलिं उकिया हे निंतिं थुकथंया ज्याझ्वः न्ह्याकागु खँ कना बिज्यात। पवित्र लुम्बिनी जूगु अल्पकालीन प्रव्रज्याय् ब्वति कयादीपिन्सं बुद्धया ज्ञान, शिक्षा व उपदेशया विश्व न्यंकं न्यंकेत ग्वाहालि याइगु खँय् नं वसपोलं विश्वास प्वंका बिज्यात। लुम्बिनी विकास कोषया सदस्य सचिव सानुराजा शाक्यं अल्पकालीन भिक्षुलीगु थुकथंया ज्याझ्वलं बुद्ध शिक्षा व बुद्ध धर्मया प्रचार प्रसारय् ग्वाहालि जुइगु खँ कनादिल। प्रव्रज्या सामाजिक नेपालया व्यवस्थापनय् न्ह्याःगु ज्याझ्वलय् बिहिबाः लुम्बिनी च्वंगु धम्म हलय् भिक्षाटन ज्याझ्वः जूगु खः। अनंलि फागुन 24 गते लुम्बिनीया पवित्र उद्यानय् दीप प्रज्वलन, चैत्र 2 गते देवदह बुटवल रामग्राम आदि थासय् धम्मयात्रा व चैत्र 3 गते सहभागीपिन्त दसिपौ लःल्हासें ज्याझ्वः क्वचाय्केगु ज्याझ्वः तयातःगु दु। 500 म्हय्सित प्रव्रज्या लुइगु धाःसां ज्याझ्वलय् 1250 म्हय्सित पञ्चशील, अष्टशील व विनय पिटकया बारे जानकारी बीगु ग्वसाः खलकं जानकारी ब्यूगु दु।